हेलो जी, राम राम जी सारा ने। स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। और इब बज चुके हैं 3। और मन्ने आज मैं सोई नहीं हूँ दिन में, क्योंकि अर्पित ने भी नहीं सोण दी और कुछ अर्पित के पापा ने नहीं सोण दी, क्योंकि वो बार बार में मेरे कपड़े का नहाणा आ गया, वो फिर फ़ोन चलाया रहा, मन्ने नींद नहीं आई। और अर्पित ने भी आज इतनी तेज़ फ़ोन चला रखा, आज मन्ने कत्ती नींद नहीं आई, मैं लोटी रही। फिर मन्ने परेशान होगी, मैं चल इसतै तो बढ़िया मैं अपना सूट सी लूँगी। फिर मन्ने वा सलवार के पोचे रह रहे थे, रात ने तो जोड़ दी थी, उसके पोचे रह रहे थे, उसके पोचे पूरे कर दिए और सलवार पूरी कर दी है। अर इब मैं फिर नहाई, सलवार पूरी कर कर नहाई और सर धोया मैंने। देखो मेरे बाल गिल्ले हैं। और इब धोऊंगी मैं कपड़े, मशीन लगाऊंगी, क्योंकि अर्पित की दोनों शनिवार वाली ड्रेस भी और वो दोनों तीनों ड्रेस मैली हो रही हैं, क्योंकि इब गर्मी होण लागी, ज़्यादा गर्मी होण लागी, तो इब दूसरे दिन ड्रेस पहनी जांदी नहीं है, क्योंकि उसमें पसीने आ जावें, पसीना में फिर बदबू सी आण लग जा है। अर कुछ फिर इब बिजली नहीं आंदी ना, बिजली नहीं आंदी, स्कूल में पंखे भी नहीं चलते, और थोड़ी बहुत बार चलावें हैं, फिर बंद कर दें, वो भी उस तै जनरेटर तै। अर बिजली आंदी नहीं है, बिजली पे देखो कद आण लग जाएगी। तो गर्मी लग गई है, ज़्यादा गर्मी लग गई है, तो पसीने आ जाए जब आओ ना। अर्पित एक बार तो कती ना बेचारे परेशान, बहुत परेशान होया पसीना में। तो मैं थोड़ी देर में मशीन लगाऊंगी। मैंने सोचा इतना तू बैठी है, जो मैंने सूट काटा था कल परसों, यो सूट, यो मखा जितना सलवार जोड़ी जाएगी जोड़ लूँगी, फिर मैं जाऊँगी मशीन लगाऊंगी, क्योंकि लाइट तो आओगी 6, 6:30 बजे आंदी होगी लाइट, इतना मैं मशीन में घुमा लूँगी, फिर टूटी आ जाएगी, टूटी आंदे पाणी में काढ दूँगी, क्योंकि म्हारी मशीन तो सोलर पर चाल पड़ै है, फिर पंखे भी चल रहे हैं, सोलर भी चल रहा है, सारी चीज़ चल पड़ै है। तो इतना मैं कपड़े सर्फ में का धो दी, इतना मशीन में का, फिर पाणी में का लाइट के आंदे एकदम निकाल दूँगी, फिर सूख जाएंगे, जल्दी सूख जाएगी यार, क्योंकि गर्मी होण लागी ना। और एक धूल भी ज़्यादा आवे बाहर, कती घणी ज़्यादा धूल आवे। और फिर तो ड्रेस भी आड़े बखेर रखी होगी, बेड पे पड़ी है। तो मैं इतना जितना टाका लगेगा इतना मार लूँ, फिर मैं जाऊँगी मशीन लगाऊंगी। चाय बना दी है पापा की और माँ की, मैंने अपनी तो बनाई है चाय। अर्पित का बनाया है मैंगो जूस। अर्पित ना चाय पिया नहीं करता, पर मैंगो का मतलब आम का पसंद करा, तो इसका डेली का मैं आम का बना दी हूँ। बना तो हम सारा का भी दो, फिर दूध कम रह जावा, क्योंकि फिर हम शाम ने ल्यावां ना दूध, तो दूध लाग जावा हमारा। तो ये मेरी चाय बन गई है। अर मैंने आड़े लगा दी है मशीन। देखो कितने कपड़े तो ये पड़े हैं, मशीन में गेर रखे हैं, इतना घुमा दूंगी, फिर टूटी आ जाएगी ना, आंदे दाड़ दाड़ जल्दी जल्दी निकाल दूंगी मैं। अर मैं दे दूँ पापा की चाय, अपने दादा की चाय दे के आवे है, और अपने पापा, दादा की और अपने पापा का चार्जर दे के आवे, उन्होंने चार्जर मंगाया है। और मेरे कपड़े लाग रहे हैं घूमण। अर्पित की तो दोनों तीनों ड्रेस पड़ गई हैं, और पापा के कितने सारे पापा के हो रहे हैं, कितने पापा के टंग रहे हैं, मारे हो रहे हैं माँ और के। तो मैं एक बार पी लूँ चाय। 7:15 हमारे यहाँ ऊपर, क्योंकि ठंडी ठंडी हवा चल रहा है। एक बार सब्जी रोटी की कोई तैयारी नहीं करी है, पर पहले मखा ऊपर बैठेंगे थोड़ी देर, तो फिर बनाऊंगी सब्जी कुछ। अर्पित ने दिन में तो पढ़ाई नहीं करी, लाग रहा अपनी पढ़ाई करन। और फोन चार्जिंग पे लगा, बैटरी लो होगी फोन की भी। और मन्ने धोए थे बहुत सारे कपड़े, फिर मन्ने नू हो रहा है, कदे आंधी आ जा तो आंधी का हो रहा है, आंधी जिसा हो रहा है, तो कपड़े भी कुकरन लगे। अरे के खुड़का हो रहा है? तूड़े आले रही वे, तूड़े भी तो नहीं उतारे ना रात में, तो बुरा हाल हो जा तूड़े का। और देखो ये मैंने सारे कपड़े धो रखे, क्योंकि अर्पित की स्कूल की ड्रेस भी हो रही थी ना। और कितने तो अर्पित के बलियान हो रहे थे, अर्पित के और इसके पापा के। देखो ये रही। और देखो तूड़ा उतरन लग रहा है यहाँ पे। देखो तूड़ा उतरा है, इनकी रणी इतनी आ जा हमारे ऊपर, तूड़ा है, तूड़ा हो जा। कितनी आवाज आ रही। और आंधी का हो रहा है, मैंने हो रहा है, मैं कहते आंधी आ जाए, फिर कपड़े भी उतारने पड़ेंगे। मैं कहा पहले एक बार कपड़े उतार आऊँ। और थोड़ी बार नू भी सोचूँ, क्योंकि मैंने मशीन में ड्राई तो करे नहीं थे, वैसे नुए सुखा दिए थे, फिर मखा कदे आले सिले फिर गेर दूँ, मखा थोड़ी ही देर बाट देख लूँ, ना आंधी आई तो टंगे रहूँगे। और ऊपर हो रहा है आंधी का ब्योंत, क्योंकि देख हवा चालण लाग रही है, झंडा भी खाटू श्याम का झंडा के ऊपर लहराण लाग रहा है, और सारे कपड़े भी हिलण लाग रहे कितने। क्योंकि रोटी तो हम लेटे बनाया करें, थोड़ी देर में बनाऊंगी। और अर्पित देखो माछरां में काम करण लाग रहा है अपना स्कूल का। माछर, मेरे तो इतने माछर लड़ गए, मेरे तो घणे सारे माछर लड़ गए। लड़ेंगे ना फिर खुजाओगा सारा। और माँ भी बाहर बैठी माछरां में, माँ ने भी दिखाऊँ आप तै। हाँ, दिखाई दे रही होगी माँ बैठी बाहर, आगे बैठी गली में, हम हैं ऊपर। नू भी डिसाइड नहीं होणा के होया है, के सब्जी बनानी है, के नहीं बनानी, क्योंकि पहले सब तै पूछा जागा किसने के खाणा है, जब म्हारा सब्जी होगी और फिर सब्जी बनाऊंगी मैं, क्योंकि नीचे तो बस घिया ही रखी है, घिया म्हारा कोई नहीं खावेगा। और सब्जी भिंडी है, भिंडी भी नहीं अच्छी लगती, तो दुकान पे देखेंगे के है के नहीं। और अरबिया तै भी मन भर गया, भिंडिया तै भी मन भर गया, और घिया तो मन्ने कती अच्छी नहीं लगती। और दाल भी कल बनाई थी, तो नू हो रहा के बनाओ के नहीं। इससे बढ़िया भीतर बैठा कर ले फिर स्कूल का काम। भीतर गर्मी हो रही है, और फिर इब्बे एसी नहीं चलाते, थोड़ी देर में चलाऊंगे जब सारे आ जाएंगे। लाइट नहीं आ रही, ये आ रही, ये लाइट में तो बड़ा है। फिर बेटा इतनी जल्दी एसी नहीं चलाते, फिर थोड़ी देर में चलाऊंगे जब हम सारे इकट्ठे हो जाएंगे काम करके ना, फिर कमरा भी ठंडा हो जाएगा, क्योंकि बता रोटी राटी खाने नीचे जाऊंगे। बूंद ही मैं जल्दी जल्दी तार लूँ कपड़े, जल्दी बूंद आ गई, आंधी तो आई नहीं पर बूंद आ गई। तो गाइस आ गई है तेज आंधी और कती बूंद तो थम गई है, बूंद तो बढ़िया बूंद आ जाती, पर आंधी आ गई तेज, कती रेत ठा होगी, बुरा हाल मचा दिया। तेज आंधी तूफान आ गया, कती सब कुछ उड़ा दिया हमने, तो सामान भी बाज बाज कर रखे, देखे उड़न लाग रहा सारा। हमारी तो पल्ली भी गई, पल्ली भी उड़ पकड़ के ल्याण लाग रहे हैं। अर्पित ले आओगा, अपनी कोने या मूले की उड़ के गई है, ताऊ मूले की। देखो कितनी पन्नी, बुरा हाल हो गया, और बिजली भी चमकन लाग रही है, देखो चमकती और भी दिखती होगी। और एकदम तेज आंधी आ गई और लाइट भी भाज गई और म्हारा तो सब कुछ उड़ गया था बाज बाज का। अर्पित ने और इसके दादा ने सामान रखा, मैंने इतना ऊपर का रखा क्योंकि मैंने लत्ते बाज बाज का लत्ते तार कर ऊपर रख आई हूँ अंदर, और जो बाहर का वो सामान ठा आई हूँ। मैंने तो आंधी तो बहुत डर लगा, बिजली भी चमकन लग रही है। दिखाऊँ आपने, यहाँ पर देखो चमकी ना लाइट, देखो बिजली चमक रही है, या डर लगा मन्ने बिजली तै। और मेरी रोटी भी रह रही बनानी, सारे का धूल हो गया। बूंद, मेरी खाट खड़ी है, खाट और उठा दूँ। बूंद आकर ना, और देखो पानी भी ठहर रहा है, देखो कितना ऊंच ज्यादा तो थी नहीं, पर एक बार तो तेजी आई थी, मोटी मोटी सी आई थी, और बूंद आन का थम गई है। इतना मैंने रोटी बनाई, इतना थम गई, और इब इतना बाहर ऊपर आई ना, इतनी ठंडी ठंडी हवा चल रही, कती सीली सीली। और जिस कुर्सी पे बैठी ना मैं, वो भी सारे कपड़े भीज रहे वैसे बारिश में, पर ये कमरे में बड़ी ना, जो कमरे के गेट भी, यो भी गेट बंद करके गई थी मैं, भीतर वाला भी, जाली का भी, दोनों बंद थे, तो इसमें हवा पास नहीं हुई और सारी खिड़की बंद कर गई थी, क्योंकि धूल आंधी आ गई थी ना, सारा रेत कमरे में बड़ा था। तो मैं अंदर बड़ी ना, इतनी तेज गर्म हो रहा था, कति गर्म में बड़्या भी नहीं जा। मैं तो बाहर कुर्सी पे बैठी हूँ, क्योंकि यहाँ पे बाहर तो मजा आ, ठंडा ठंडी हवा चल रही है। और लाइट आ गई, एक बार तो भाज गई थी लाइट, फिर मैंने सोचा एसी थोड़ी देर में चला लिया, इतना बाहर बैठ जाऊँ, बाहर बैठ कर देख लूँ इतना फ़ोन। तो गाइस, सुबह होते ही मैंने सारे का संगवाया, क्योंकि सारे का आंधी में रात में धूल धूल हो रही थी। सारे का झाड़ू पोछा सारा साफ करया है, बाहर गली में का भी साफ करके आई हूँ, नीचे का भी, और झाड़ू पोछा करया। मेरा ऊपर का और झाड़ू पोछा रह गया, ऊपर भी बहुत बुरा हाल हो रहा है आंधी में। कमरे के तो मैंने गेट बंद कर दिए थे, चलो बाहर बाहर का ही हो रहा है, क्योंकि फिर सारी खिड़की भी बंद कर दी थी। और तो आज के लिए बाय, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें। और वीडियो को पूरा देखें, क्योंकि मेरा काम और भी पड़ा है, मैं अपना और काम कर लूँ। तो आज के लिए।